भाई अन बन भेळा रेवे जतरे तो भाई, नारा वे करे वांका वसे बंद लाग जा, बाने केवे भाई अन बंद। आखो ही गांव के देख रसोई रूपाली बणी, घर में थाली प्रसादी रांधी जदो वे ने, आखो ही गांव के देख रसोई रूपाली बणी, पण तेरा भाईबंद कदी ना के रसोई रूपाली बणी। हो, दाल में तो लूण ही कोई ना, लापी देखी रे, डालडा घी की बणे, आपणे बणे जो कसी बणे, अन गोळ लाए तो कसो लाया, सोडा वाळो। अन हलवाई ने रसोई बणाई ना आवे ना, सब काम फेल कर दीधो, काम तो आपणे भी हो। फेसराया कीधा टाळ भाईबंद ने रे। अरे। आपणे अड़ली बातां कोई ना माने। अरे राम राम, आपणे अड़ले पर सब अतरा रूपाळा बोले, अतरी रूपाळी बातां करे, आमी आमी रीसे ही ना पड़े देम। हैं? आखो ही गाम सीमा ने आयो, पण भाई रेजो बंद है, वो ने आयो खाली। बाने केवे भाई अन बंद। बेटी ने परणे बाकी सब तो कर छोड़े। अरे राम राम राम, भाई बंदा को काम करो। मोटका भाई के बिल्डिंग बण गई वे, नानक्या के जो ने बणी वे। अन घर जो काचो रह गयो वे, मान लो बणी बिल्डिंग के गोडा महीने भैंस जो बंधी वे, तो नानक्यो केवे, ए मारा सांवरा, या बिल्डिंग कदी हलड़े, अन मारा हरीको यो ही अंतन बारो वेवे, तो मारी खोळी में हा आवे। अरे। या खबर कोई नी, थारी 50,000 की भैंस बंधी थी जो हलड़ी तो पहली या मारी। अन मकान हलड़ी तो थारे रेबा को सोपड़ो है जो डंड जाई। पण भगवान नूं प्रार्थना असी करनी, भगवान यो कद घड़ी अंदर बारो वे तो मारो जीव भरो वे। हैं? और जग सब रूठियो न रूठ जाजो परिवार। थे मत रूठो मारा सांवरा, मने थारो ही विश्वास। दुनिया में सब रूठे तो रूठबा ले देगी, लेकिन सांवरा तू मत रूठजे। हैं? या बात कुण की? नरसी जी महाराज। नरसी जी महाराज के जूनागढ़ का महीने भाई बंदा का 700 मकान है। अरे। कतरा? 700 मकान है। लेकिन नरसी जी महाराज की एक दीकरी, दीकरी केवे बाळकी ने, नाम हो नानी बाई। और नानी बाई के छोरी को ब्याह मंड्यो, सूरत हूँ बरात आई, नाम हो कंकु बाई। पावणा रो नाम मनरूप जी। और नानी बाई के पावणा रो नाम परसराम जी। अरे। भगवान सांवरिया सेठ जी को सामर्थ धणी बण्यो। 14 करोड़ की माया नरसी जी लुटाई और भगवान जैसो सामर्थ बण्यो। नरसी जी महाराज टूटी घाटी बेल पुराणा पैदल जावे नी पार। सांवरियो सेठ किसना खाती को रूप बणा, टूटी थकी गाड़ी ने वेवाण बणा दीधी। बोलो सांवरिया सेठ की। जय।